जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो चलो आज एक नया ब्लॉग ला शुरू करथन। ब्लॉग में पूरा बने रहू लास्ट तक, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में पहली बार हो तो सब्सक्राइब करके जाहू। तो ठीक है, चलो चलथन नीचे। संगवारी हो, तो मैं नीचे आ हूँ, ओकर बाद खाना पीना खा हूँ। थोड़ा देर बाद हमर घर ये दे सगा हे, एमन कोन गाँव के हरे तेला बताहूँ आप मन ला, अउ कोन हरे तहू ला बताहूँ, तो ब्लॉग में बने रहू तो आप मन ला पता चल जाही संगवारी हो। और एमन ह पहली बार आए हे शायद, तो मैं एमन ला पूछत हूँ ला, तुमन ह अउ पहली आ चुके हो कि नहीं करके, तो ओमन ह बोलत हे कि हाँ आ गे हन पहली बार, लेकिन शायद मोर शादी होए के बाद ना फर्स्ट बार आहे। तो बातचीत चलत हे हमर मन के, बहुत अच्छा लागिस मोला। अब मैं मोर वीडियो ला भी देखथे तो अउ ज़्यादा अच्छा लागिस, काबर कि संगवारी हो यूट्यूब के थ्रू अउ ज़्यादा नाम पहचान मिले हे, बहुत ज़्यादा वाला, मतलब खुशी के ठिकाना नहीं रहे। जब मोला ऐसे बोलथे ना कि हमन तोला वीडियो के जरिए से ज़्यादा अच्छा से जाने हन करके, तो ज़्यादा अच्छा खुशी मिलथे, काबर कि खुद के नाम से अगर कोई जानथे सामने वाला पर्सन है तो ज़्यादा खुशी मिलथे ना। तो मोला बहुत अच्छा लगथे अगर आप मन कहीं भी मिल जाथो मोर संगवारी मन ह, तो हमर मन के करा गोठ बात चलत हवे। अउ आप मन ह चलो, आप मन ला मिलवाहूँ एकर मन से, आप मन खुद मिलहू, काबर कि अभी तो हमन ह इसी बातचीत करत रहेन, बहुत टाइम तक रहिस हे बहिनी मन, बहुत ही अच्छा लागिस मोला। तो चलो आप मन भी मिलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग। संगवारी हो, तो अभी दोपहर के बज चुके हैं 2:30 और एती देखो बहुत सारा हमर संगवारी मन आए हवे, है ना, मिले बर। हमर गांव के ही हरे मन हा। तो एदे बहिनी मन बैठे हे करा, सब कोई चलो अपन अपन लाइन से नाम बताओ। चल दीदी, सबसे राधिका सिंह। राधिका। शर्मा। और तेहू बता। मैं। हाँ? मयंक वर्मा। मयंक। और ते? पीलिका वर्मा। रत्ना सिंह। तो अतना सारा मन आहे, अभी मोर पति देव भी बैठे हवे, एदे, त मन से बातचीत करत हवे। तो जय जोहार बोल दो ना संगवारी। जय जोहार। बहुत ही अच्छा लागिस हे बहिनी मन करा मिल के, अउ बहुत बातचीत करे हन त गाँव के हरे हमर, और एमन ह बहुत दिन से सोचत रहिस आबो आबो करके, लेकिन अभी मौका मिलिस, अतना हन इकट्ठा होइस तब आइस हे, है नहीं? अकेला अच्छा नहीं। लागिस हे, भाभी से मिलके। बहुत दिन के आना चाहत रहे। और बहुत दिन के आना चाहत रहे करके बोलत, लेकिन आज आइस हे फाइनली, है ना? हाँ। तो अच्छा लागिस हे, thank you आप मन ला बहुत सारा। हाँ। बाय। अउ आहू संगवारी हो, तेमन जावत हे। दे। हाय। बाय, बाय। बाय। अउ आहू हे? बताहू आई पूछे। आहू तो बताहू। तो जावत हे संगवारी हो। भैया जी भी हवे ना, फोन पे। बाय। चलो, मैं चलती हूँ घर। संगवारी। ये ठेला हो, लाइट बंद हे ता। तो संगवारी हो, अब मैं हा चलथों रूम में अपन, तब तक के लिए बाय। संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गए हवे, तो चलो चलथन नीचे और मेरा नाम कुछ नाश्ता पानी, ठीक है? आप मन ब्लॉग एंजॉय करो, ठीक है? मिलथन थोड़ा देर बाद, बाय बाय। संगवारी हो, सूर्यांश ह बहुत मस्ती करत हे। संगवारी हो, तो मैं नीचे आ चुके हवों और ये रहे वाला लस्सी, टेस्टी टेस्टी से, ठीक है, बहुत अच्छा लगथे मोले। तो ठंडा है, मस्त चिल्ड पीबो। चलो वापस बैठ के पीथन, ठीक है, एंजॉय करो ब्लॉग। एकदम मस्त ठंडा है। बिल्ली कैसे घुमात रहथे हमर घर में, पी के मिलथन। सूर्यांश कतना रोवत हे, ओकर दादी तैयार करत ता। ए, की रोवत हे सूर्यांश। जूता वूता पहिना तभो ले रोवत हे, तैयार नहीं होके। कैसे रोवत हस? हाँ? ए, ए। ए, तैयार नहीं होके रोवत हस? ठीक है, मैं कट कर लेता हूँ। बने रहो ब्लॉग में, एंजॉय करो वीडियो में। ये सूर्यांश के दोस्त मन आ गे, सूर्यांश ला खेलाए। संगवारी हो, अभी मैं लग गया हूँ अपन ड्यूटी में, खाना पीना बनाए के तैयारी, और अभी कट करत हूँ सब्जी। और ब्लॉग ला पूरा एंजॉय करो, लाइक जरूर कर दे करो याद से संगवारी हो, बने रहो ब्लॉग। ए दे। ओ दो, ओ दो। रोबे? मत कर, मत कर, जूता में। ए, रोबे? रोबे होते हैं? नहीं रोस ना। जूता ले रे बर रोवा तो जूता नहीं पहनो। मत है, पहना दे। पहना दे और वापस। देखो, जूता पहन के रोज। एती आ, पहना, पहना। कितना चिल्लावत हे। कैसे चुप हो गए कैमरा देख। संगवारी हो, सब्जी कट करके मैं आ गया हूँ किचन में और चावल बन चुके हैं। सब्जी कट करत करत मैं हा चावल ला मढ़ा दे रहे हूँ, दाल ला भी मढ़ा दे हूँ, तो दाल बस बनने वाले हे, ओला भी बंद करूँ। लेकिन आप मन से मैं गोठ बात करत रहे हूँ, लेकिन काहे ना कुकर के सीटी के आवाज़ इतना आत रहिस हवे और बैकग्राउंड में आवाज़ ज़्यादा आत रहिस और कैमरा भी थोड़ा से दूर सेट रहिस हे, तेकरे सेती मोर आवाज़ ह बहुत कम आत रहिस ना, त मैं वॉइस ओवर करत हूँ और आप मन करा बातचीत करत करत मैं ह खाना बनात रहे हूँ। तो और हाँ संगवारी हो, आप मन ह ना पिछले ब्लॉग में पूछत रहे हो मोला कि दीदी घर में कोई नहीं है का, ते दादी अउ जीजू बस दिखत हो, बाकी मन कहाँ है करके। तो बाकी मन नहीं रहिस संगवारी हो, गाँव गे रहिस, तेकरे सेती दिखत नहीं रहिस हे। और अभी ओमन आ गे हवे गाँव ले, ओकरे सेती नहीं दिखत रहिस हे। आप मन पूछत रहे हो तो बता देव मैं हा। उही ब्लॉग में मोला बता देना रहिस, त आप मन ला कंफ्यूजन नहीं होतिस, लेकिन याद नहीं रहे ना मोला इतना ज़्यादा कि आप मन ऐसे भी पूछ सकते हो करके। तो चलो संगवारी हो, बने रहो, मैं खाना पीना बनात हूँ। चलो दिखात हूँ आप मन ला, ब्लॉग में बने रहो। का सब्जी? तो अभी मैं बनात हूँ खाना पीना और सब्जी में बनत हे भांटा के भरता। तो चलो आप मन ला दिखात हूँ। दाल बन के, ये देखो भांटा। है ना, कम ही बनात हूँ, काबर कि कम झन के लिए बनात हे आज खाना फिर से। काबर कि संगवारी हो, अभी जस्ट थोड़ा देर पहले नाश्ता करिस, जब नाश्ता कर रहे थे ना, थोड़ा हैवी नाश्ता हो जाथे तो खाना रात के खाए बर ढेरियाथे। तो मैं ह ना कम खाना बनात हूँ, मतलब नाश्ता ज़्यादा खा रहे बच्चे। छोटू भैया भी नाश्ता करिस, पापा भी नाश्ता करिस, मोर पति देव भी नाश्ता करिस, सब कोई नाश्ता करे। एकरे सेती थोड़ा कम खाना बनात हूँ और भांटा के भरता के सब्जी बनात हूँ। मस्त है ना, मोला बहुत पसंद है। मतलब ना, ये देखो, ये है ना आलू हरे, आलू भी डाल दे हूँ, कम रहिस हे भांटा ह त। वो दिन बनाए रहे ना भांटा, वो दिन वो बनाए रहे ना संगवारी हो भांटा के भरता, आप मन ला दिखाई ही दे हूँ, बता दे हूँ। तो वो दिन के थोड़ा बचे रहिस भांटा, तो फिर बनाए के इच्छा होइस, त मैं ओमा थोड़ा सा आलू ऐड कर दो और ओला बनात हूँ, दाल भी बने हवे। ठीक है, तो चलो मैं चलत हूँ थोड़ा सा अपन रूम में, पर काबर की रिस्क नहीं लेना है, तो ताव कम कर दे मैं। चलो चलत हूँ ऊपर। मैं ऊपर आ गया हूँ, बहुत अंधेला है, बहुत ज़्यादा अंधेला है संगवारी हो। चंदा मामा ल देखो, बादल में छुप गए हवे, है ना? संगवारी हो, तो अभी आ गए मैं अपन रूम में, खाना पीना हो गया हवे सबके। तो आज के वीडियो एकदम छोटे से रहिस हे, आप मन बर कैसे लगिस बताहू जरूर। अच्छा लगिस तो लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।